भाई राजवीर मां सतगुरु रविदास महाराज का प्रचारक है ये भी, और इनको मैं दसों साल से जानता हूँ और ये भी जानते हैं हमारे को। सतगुरु रविदास, सतगुरु समनदास महाराज के मार्ग पर यूं समझिए हम पकड़ कर लेके गए थे। तो आज भाई राजवीर सिंह गरनाले आले को कोई समझ नहीं रहा, और खासकर यो गाम समझ नहीं रहा। वही बाणी है, गुण की कदर गुणी नर जाणै। उरै कोई गुणी होएगा वही तो समझेगा, हैं? हाँ, नहीं समझण का नहीं। अर मूर्ख बक बक करया करै, बक बक करते फिर, यू चल दिया उसका गाड़ी में बैठ कर पेटी सी धर का, पता नहीं किन्नै लूट कर ल्यावै, हैं? कह देंगे, कह देंगे तो लूटता फिरै। लेकिन सत्संग इसका जो अंदर गुण है, इसके अंदर जो ज्ञान है, मेरे हिसाब से इस गांव में दूसरा पाण का नहीं कोई। तो सत्संग गुण की कदर करया करो और गुणी की भी कदर करया करो। हाँ, गुण की कदर गुणी नर जाणै हो, गुण की कदर गुणी नर जाणै, मूर्ख बक बक करया करै। दूध और पाणी नै न्यारा, हंस छाण के धरया करै, हंस छाण के धरया करै। फिर के कह्या, ध्यान तै सुणियो। कदरदार की कदर जगत में, कदर करणिया करया करै। चुगलखोर बेईमान आदमी, चुगलखोर बेईमान आदमी, यूं ही जळ जळ मरया करै, यूं ही जळ जळ मरया। के कह्या? कदरदार की कदर जगत में, कदर करणिया करया करै। चुगलखोर बेईमान आदमी, यूं ही जळ जळ मरया करै, यूं ही जळ जळ मरया करै। हो जिस पै हो जा दया सतगुरु की, हो जिस पै हो जा दया सतगुरु की, दुश्मन की ना चल्या करै। जिस पै हो जा दया सतगुरु की, दुश्मन की ना चल्या करै। दूध और पाणी नै न्यारा, हंस छाण के धरया करै, हंस छाण के धरया करै। फिर गुण की कदर गुणी नर जाणै, ओ गुण की कदर गुणी नर जाणै, मूर्ख बक बक करया करै। दूध और पाणी नै न्यारा, हंस छाण के धरया करै, हंस छाण के धरया करै। सत्संगियो, एक बात याद आई। गुरु महाराज का नाम ले रख्या। देखिए, कड़वी बात है, लेकिन मैं कहे बगैर नहीं हट्या करता। मैं तो कह का जब मेरा शांति पड़्या। गुरु की भक्ति में एक और बात का ध्यान रखना पड़ेगा। औरत जो है, अपने आदमी तक सीमित रहे, जद गुरु भक्ति होवेगी। और आदमी अपनी औरत तक सीमित रहवै, जिद जाके गुरु भक्ति होवैगी। अनी भक्ति नहीं बनने की। चाहे हजारों आसन जाप कर लिए, हजारों हवन कर लिए, हजारों सत्संग कर लिए, कोई फायदा नहीं। डॉक्टर पै जावेंगे, डॉक्टर ने दवाई दे दी, दवाई के साथ दो तीन परहेज भी बतावेगा। न्यू कहेगा, चावल ना खाइए, ठंडी चीज ना खाइए, दही लासी ना पिए। परहेज देवेगा नहीं, जिद परहेज करेगा, जिद जाके उसकी दवाई काम करेगी, करेगी नहीं? यही काम सतगुरु महाराज का ही ना, जो नाम की दवाई दे रखी, वा दवाई कब काम करेगी? जब हम परहेज करेंगे। परहेज क्यां का? इनकी विचारधारा को मानेंगे। तो सत्संगियो, यो कुबध ना कमाइयो, फिर सत्संग में बैठने का कोई फायदा नहीं, 1% भी फायदा नहीं फिर। तो क्या बताया? हाँ, चुगलखोर चंडाल आदमी डींग हाँकता फिरा करै, सच्चा माणस निडर हो डोलै, चोर लुटेरा डरया करै। चोर लुटेरा डरया करै। कौन डरया करै? डर किसके अंदर होता है? जो चोर लुटेरा होया। एक एक लाइन समझण की है। के कह्या? हाँ, चुगलखोर चंडाल आदमी डींग हाँकता फिरा करै, सच्चा माणस निडर हो डोलै, चोर लुटेरा डरया करै, चोर लुटेरा डरया करै। हाँ, कपटी और बेईमान आदमी हो, कपटी और बेईमान आदमी के करया करै? नार पराई तक्या करै, कपटी और बेईमान आदमी नार पराई तक्या करै, दूध और पाणी नै न्यारा हंस छाण के धरया करै, हंस छाण के धरया करै। अरे गुण की कदर गुणी नर जाणै, ओ, गुण की कदर गुणी नर जाणै, मूरख बक बक करया करै, दूध और पाणी नै न्यारा हंस छाण के धरया करै, हंस छाण के धरया करै। आ जा भाई। फिर के कह्या? बेईमानी का घोड़ा जाके रणभूमि में थक्या करै, बेईमानी का घोड़ा जाके रणभूमि में थक्या करै, नुगरा माणस सत्संग में जाके थोथी बातां करया करै, थोथी बातां करया करै। देख ले के कह्या, नुगरा आदमी अगर उरै आके बैठ जाए नी शराबी कबाबी, वो एक आध दिन और पका के ठा के ले जाएगा। कुछ नहीं धरया उन्नै, तो सारी रात तुम्हें धूमड़ धूमड़ करेंगे। नुगरा आदमी का ये काम है। जिब तो कह्या, बेईमानी का घोड़ा जाके रणभूमि मां थक्या करै, नुगरा माणस सत्संग में जाके थोथी बातां करया करै, थोथी बातां करया करै। हाथी चलता अपनी चाल में, ओ, फिर हाथी चलता अपनी चाल में, कुत्ता भौंकता फिरया करै। हाथी चलता अपनी चाल में, कुत्ता भौंकता फिरया करै। दूध और पाणी नै न्यारा हंस छाण के धरया करै, हंस छाण के धरया करै। फिर गुण की कदर फिर क्या बताया? बाण कुबाण दुश्मन ना छोड़े, बाण कुबाण। हम कहेंगे भाई गंद न खावे, कोई कोई मानेगा, सारे नहीं मानने की बात। किस किसी के समझ में आए करा बात जी। तम गंद नहीं खाण के, दारू अंडा मांस नहीं पीण के, थारा मन सीधा चलेगा कि नहीं चलेगा? न्यू कह मन ही भूत, मन ही प्रेत, मन ही देवी देवता। जो मन है ना अपने अंदर, यही भूत है, यो ही प्रेत है, यो ही देवी देवता है। 33 करोड़ रूप ये मन के ही हैं। मन काल का दूत है। सतगुरु महाराज ने कहा नहीं है, देवी देवा मढ़ी मसाणी सब यम के दूत, कह रविदास सुनो सत्संगियो, काल हमारा कूत। कूत किसने कहा? कुत्ते ने। गुरु रविदास महाराज ने काल को भी कुत्ता बना दिया, इतनी पावर है। तो यही बात है, इनके ज्ञान के आधार पर देखो इनको, जूती गांठने वाले हिसाब से ना देखो। बोलिए सतगुरु रविदास महाराज की। कैसे? हाँ भाई, बाण कुबाण दुष्ट न छोड़े, कितना प्रेम करो चाहे, कंचन काट कदे ना लागे, कीचड़ बीच धरो चाहे, कीचड़ बीच धरो चाहे। के कह्या? कंच ना 10 साल, कांच 10 साल चिक्कड़ में गेर कर राखे, कदे भी जर नहीं लागणे का। वैसे का वैसे लिकड़ आवेगा, लिकड़ का आवेगा ना। कंच को वही बात कही। अगर गुणी आदमी नुगरे लावा बैठ भी गया, ज्ञानी ध्यानी आदमी अगर नुगरे लावा बैठ भी गया, तो वो अपना असर उनके लावा छोड़ के आवेगा, उनका असर आप नहीं लेके आने का। समझ रहे बात? तो वही बात बताई, बाण कुबाण दुष्ट न छोड़े, कितना प्रेम करो चाहे, कंचन काट कदे ना लागे, कीचड़ बीच धरो चाहे, कीचड़ बीच धरो चाहे। आ हरि नारायण न्यू समझावे, ओ हरि नारायण न्यू समझावे, भजन करणिया तिर्या करे। हरि नारायण न्यू समझावे, भजन करणिया तिर्या करे। दूध और पाणी नै न्यारा हंस छाण के धर्या करे, हंस छाण के धर्या करे। फेर गुण की कदर गुणी नर जाणे, ओ।